तम बैट का मोर बा 97 ये कुना हरिका फकीरा पड़ा कुना फुना तम न काले ना तल बैट ये देला टी खोल देला आउला भले ना काले बैट रे पटे रुली की फुली की जो पडुले तो सेपड़ कोनु ना खाली छेया कोन काई देखिबो कोन देखिबो कोन कहलो मु एटा देखिबो भल होई गेलानी बा कमी गेलानी आ कोन बहुत ना से भाई अंडौजी देखो सिलेई पाखरु आउ बाबू से सिलेई हेला दिन से बंद हेना जो फाका थला से तई ब्लड बोथला आधी पके दो तापर दिए थोड़ी दिए आधी पके दियो टिके से सालानी पानी मुटला एंड रखो बुले की रखो गोटा टिके धरू ना खोपड़ा दे धरी दे मोर जीवन रे एते कष्ट एडी लगी वाला है जा मुझे तो लागे लगा पता नहीं ये मत आउ सिले होरे ना मा आउ कहीं होबा जति के छुट्टा है ये जगह से ना दीटा पकड़ के से बेसी फांका रहिला फांका है कि सेला के ब्लड बात ए जोटा हमरो 4 तारिख रे अछि वैक्सीन अछि वैक्सीन देला परे ये आउ कोन करा हबा परे आउ कोन हे ड्रेसिंग रे सुतु आ हबो खाली ड्रेसिंग हबो इंजेक्शन अरे ड्रेसिंग करियो ओकर खाइयो आ को ये ओठा उड़ा लगी दिया ठीक ना ही पड़ी जू ले आई केते पेट फटो कोना मोर भाग्य भलो पेट फटो कामुडे नि जो आकार से काम के न थे काम देना हो छाथांदा से भला ए पके नठले कोन हो कामुडी देला आ नठले कोन हां ताई गिरी कोन तेले कामुले गोड़ गोड़ पकाओ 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 से बाड़ी पड़ी नहीं कि आई गलो केते सरी गलानी देखिबे चिपी ये कर देखिबे नि बाबू बापा धन रे ओ सेई सिर भारी दर्द एरा दर्द है तो अधिका है तो हाउ दू ये चले ये दो
ହଁ ସେ ଇଏ ପାଣି ଗୁରା ବାହାରୁଛି ଏଗୁଡା ବାହାରି ଗଲେ ଜଲ୍ଦି ଶୁଖିଯିବ। ନାଳ ଅଂଶ ଗୁଡାକ ଇଏ ରହିଲେ ତ ବେଶୀ ଇନଫେକ୍ସନ କରେଇବ କେତେ ନା। ବାହାରୁଛି ଦେଖିନି। ଟେଣ୍ଡନ ଗୁଡାକ ଛିଣ୍ଡି ଦି ଚାରିଟା ଖଣ୍ଡେ ବୁଝିଲ ଟେଣ୍ଡନ ଗୁଡା ଦି ତିନିଟା ଛିଣ୍ଡି ପାଣି ବହୁତ ପୁଅକୁ ବିସ୍କୁଟ କରିଦେବେ ଖାଉ। ଖାଇକି ନା ଯା ସେପଟକୁ ପଳେଇଗଲାଣି। ସେପଟେ ମାଙ୍କଡ ବାଟ ବା ଦେଖୁନୁ ମାକୁ କେମିତି ହୁ କରିଦେଇଛି ମାଙ୍କଡ। ଦେ ତାକୁ ତାଟିଆ ଦିଟା ବିସ୍କୁଟ ଟିକେ ରୁହ ଭିତରେ ପୁଣି ପ୍ଲଟ ହବ ପୁଣି ବେପାର ଟିକେ ଲାଗିବ ଇଚ୍ଛା ଦରକାର ଆଉ ଆଉ ଦି ଚାରି ଥର ହେଇଗଲା ବେଶୀ କମିଯିବ ନାଇଁ। ତାକୁ ଦେଖା କରି ପଚାରୁନୁ। ମାସେ ହେଲାଣି ଘରେ ଥିଲେ ସେଇଦିନ ଖୁସି ହେଇକି କକୁଲି ବୋଉକୁ ଡାକୁଛନ୍ତି ଭାଉଜ। ସେଇବା ମୁଁ ଯାଉଛି ଦାଣ୍ଡ ବୁଲିବାକୁ। ପକଉନା ଗୋଡ ଇଏ ଉପର ଦିଟା ଶୁଖିଗଲା। ଏଟା ଭଲ ହେଲାଣି ଏଟା ଭଲ ହେଲାଣି ସେଇଟା ଏଇଟା ବାହାରିବ ପାଣି ପଡୁଥିବ। ହଳଦିନ ହେଲେ ଗରମ ପାଣି দিয়ে ବସା କଣ ବନ୍ଧା ହବ ଅଠା ଟିକେ ମାରିଦବା ପକେଇକି ନାଇଁ କପଡା ପତ୍ର ଘଷିବ। ନାଇଁ ଅସରପା ନୁହେଁ କପଡା ପତ୍ର ବି ଘଷିବ। ଭାଙ୍ଗିବ କି ଆଟା
କୁକୁର ଭଳିଆ। ପା ପା ନେଇଗଲା ଆଉ ପଇସା ନାହିଁ ମାକୁ କହିବୁ ତୋ ସାଙ୍ଗ କହୁଛି ଚାଲି ହବନି କଣ ହେଇଛି ଟିକେ ଚାଲି ହବନି ନିଜେ ନିଜେ ଏଇକି ନିଜେ ନିଜେ ଚାଲି ପାରିବୁନି। ଦୌଡ଼ିବୁ ବ୍ୟସ୍ତ